छत्तीसगढ़ी सिनेमा म म्यूजिक एल्बम के नवा ट्रेंड चलत हे, काबर कि जब से मोहनी सोन के नथनी रिकॉर्ड व्यू हासिल करे हे, तब ले अब बड़े-बड़े प्रोड्यूसर मन ह घलो एल्बम बनाए म रुचि लेवत हे। आज आप मन ला एक ठन अउ नवा बात ये बतात हूँ कि सिंगर अनुराग शर्मा अवइया नवा एल्बम म एक्टिंग करत हुए नजर आए हे। जान लेबे का, ये गाना ह 3 जून को रिलीज हो गे हे। गाना म अनुराग के हीरोइन गुंजन अग्रवाल हे। ये गाना म फिट दिखे बर अनुराग शर्मा ह जिम म खूब पसीना बहाइस हे अउ अब ओखर सुग्घर एल्बम यूट्यूब म रिलीज हो गे हे। ये बेरा म अभिनेता करण खान के घलो एक ठन अउ नवा एल्बम अवइया हे। तोर याद आथे संगी गाना ह 5 जून को यूट्यूब म आ जाही। ओखर साथ संध्या वर्मा दिखाई दिही। सिंगर हिरेश सिन्हा ह ये गाना ला अपन आवाज दे हे। म्यूजिक मनोज देवांगन अउ प्रोड्यूसर व गीतकार राम गोपाल राज हे। प्रोड्यूसर अलक राय ह हाल ही म अभिनेता दिलेश साहू अउ रश्मि ला लेके एक नवा मंटोरा गाना रिलीज करे हे। एखर से पहली वो हा होली के दू ठन अउ गाना बनाए रहिस हे। एक्टर रिंकू राजा के घलो नवा एल्बम अवइया हे, जोन हा 10 जून को यूट्यूब म रिलीज हो जाही। रिंकू हा नवा लुक म नजर आही, ओखर संग प्रियंका शर्मा हे। बता दों कि सूफी अंदाज म पंडित विवेक शर्मा हा ये गाना ला गाए हे। खास बात ये हे कि रिंकू हा एमा दो रोल प्ले करत हुए नजर आही। संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ छॉलीवुड सिनेमा म का कुछ होथे, ये जम्मो चीज ला आप तक पहुँचाए के कोशिश मेहा करथों। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।